विचार देवाळ, आज मा जगदंबा देवी, सरस्वती, सती माता, बुद्धिदाता गणपती, पांडुरंग, सेवालाल महाराज, सामदादा, जेतालाल महाराज, पावणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, हमारे बामणाजी महाराज, मंत दुर्गादासजी महाराज, उस प्रकार हमारे पिता आला सिंग, माता झापी माता, आणि हमारे म्हणजे सेवार संधी मळायो असो हमारो गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवि हरिभक्त परायण प्रेमदास महाराज आणि हमार मोट भेन लक्ष्मीबाई येनेरे सेर आशीर्वादेती, आप देवी देवतारे, आप से साधू संत सेर आशीर्वादेती म आपणे समोर सेवामाई एक दरसाल हम वेगळे वेगळे भाग कॅसेट आपणे समोर सेवामाई प्रसार कराचा। येत्या नवमी निमित्त 2011 ये सालेर माई तीन भाग प्रसार वेरेच, 46, 47, 48। एक सामाजिक, एक गराशार लढी आणि एक भगवान कृष्णेर गोकुळेर माई काना चोर। ई आपणे समोर म कॅसेट, तीन कॅसेट आणि शक्तिशाली सामदादा, ये असे चार भाग आपणे समोर म ए सालेर माई प्रसार किदो छू। आपण बडे ओमाईती आचे विचार पदरेन बांधियो, असे तरेर म अपेक्षा करू छू। आप से बेटे जे सामळे जको मार देवी देवताना नमस्कार करतो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की, सती सामत की। पेलो तो हाक मारू रे, तोन रे सेवा भाऊ। अन गुरु आंग वेन शिवा। पेलो तो हाक मारू रे, तोन रे। अन गुरु आंग वेन। फूल तो बलवाई रे, तोन रे सेवा। अन फूल परियास। बाजूती रे परगट सेवा। अनवाची वाचा मुराता। बाजूती रे परगट सेवा। अनवाची वाचा। मेरी विनंती तोन रे सेवा। अन राखली लाज। मेरी विनंती तोन रे सेवा। अन राखली लाज। आयो, प्रभु सेवादास महाराजेन प्रार्थना करते हुए, अरदास करते हुए आपण गराशार लढीन सुरुवात करेवाळ छा। आंगाडी सेरे प्रथम उन धावा, वो वरवर कृपा आपणे प व, वो आपणेन सद्बुद्धि द, सत विचार द, करताणी म तमारो सेवक सेवादास महाराजेन प्रार्थना करतो, हात जोडताणी विनंती करतो हो। हाक मारा सेवाना जोडताणी हात बाबू बातूना हमेशा रे देश साथ। हाक मारा सेवाना जोडताणी हात बाबू। हे, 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 हाक मारा सेवाना जोडताणी। हाक मारा सेवाना जोडताणी हात। सेन सद्बुद्धी द, सेन सत्विचार द, सेन वनेरो जीवन करेरो हित कळा द, हित कळा द। दीन दुखी रोची सागर, माया कळेनी रे प्रभु तार। मुखे नामे मदनारा। हात मारा सेवाना जोडदाने। पाठ पुरावो दुरीरो। जहाज लोट जुर मोतीरो। अशी शक्ती नामे मा। पाठ पुरावो दुरीरो। जहाज लोट जुर मोतीरो। अशी शक्ती नामे माता घात। हात मारा सेवाना जोडदाने। धन्य सेवादास महाराज, तारने वो अगाध शक्ती छ, जना जूर मोतीर नाव भरताणी जूरी जारो, जना जूर मोतीर नाव समुद्रेम धोका खायन लगी, हजारो कोसेती सेवादास महाराज तार नामेती हाक मारो, वो नाम हाक सामळताणी, वो समुद्रे माईर जात परली काटेन लोटो, ती वा शक्ती, आसू ताकद, हाक मारा सेवाना जोडदाने। हाक मारा सेवाना। सत्य प्रकाश जगाद। अंधकार भ्रम भगाद। आनंद राम गुरु कर अहंकार पार। हाक मारा सेवाना जोडदानी। तारे सामू विनंती, तारे सामू धावा, आसो तू एक अवतारी, ए जगेर माई तू वेन चलोगो, आसू तार नामे माई शक्ती की धन्य, धन्य सेवादास, धन्य। सेवादास। गोर गोर, गोर गोर तारे नामेर धावा करच धावा। डंको बजावच डंको। बाया तारो डंको बजाऊ रे रामा जय सेवालाल। हे बापू तारो डंको बजाऊ रे राम जय सेवालाल। छी, बोलेवाळो तू छी, सुचायवाळो तू छी। नाने मोठे भज भाया, जीव जंतु पर तारी दया। कृपा झाली प्रभु राया, कोनी कळी रे तारी माया। पापी जाणारे मुंडी काटो, घरेवाळेन दाबो होटो। जगदंबारो सारो मोटो, काळकंटाऊ नामेती धाटो। मुंडी काटो, घरेवाळेन दाबो होटो। जगदंबारो सारो मोटो, काळकंटे नामेती धाटो। धन्य तारी शक्ती, धन्य तारी लीला। सेवादास महाराज की धन्य आगाची आगाची। करताणी तारे सामू धावा, तारे सामू विनंती। ज्ञान कळा द जीवन हितेरी, सच्ची तऊ मत मतेरी। दुख दारिद्री हाट बीमारी, ज्योतिरामेरी सणल तुकारी। तमारो सेवक, तमारो सेवक, भगवानेन धावा करूचू, विनंती करूचू, ए सेवादास महाराज, मार भक्तजनेन, ए से तार भक्तजनेन हाक मार जेन, धावा कर जेन। ज्ञान कळा द जीवन तेरी, सत चित मत मतेरी। दुख दारिद्री हाट बीमारी, ज्योतिरामेरी सणल तुकारी। तो मेरे भाइयों, सेवादास महाराजेन धावा करतो हो, म आपणे समोर जो लडी सुरुवात करेवाळो छू, ऊ लडी, जना मारे सामुती लारेर भागेर माई सेवादास महाराजेर लडी, जना सेवादास महाराज, जना दळ, एवढी दिल्ली सामू आता आता, कसाऱ्या घाटे सामू आता आता, जना ऊ लारेर कॅसेटेर माई म आपणे समोर देनाको, ऊ सेवादास महाराज, ऊ कटाळ्या गावडीर खांड आडा दिनो, आणि सेवादास महाराजेन वगम केन लगो, वगम केन, वगम केन लगो, ए सेवा, मन मार जीवेन धोको दिसारोच, मन कसो मारो वगम खोटो दिसारोच, खोटो। आपण गावडीरो दळ होटो फेरले जावा, होटो। मार जीवेन धोकोच, मार जीवेन। हनु घराशा सेवादास महाराजेन कच, सेवादास महाराजेन। कसो वगम दिसारो खोटो, मान भाया दळ फेर होटो। कसो वगम दिसारो खोटो रे। कसो वगम दिसारो। कसो वगम दिसारो। जना सेवालाल बापून बोलेन लगो, उरेन के लागो, भाया, ए सेवा, आंग कसार्या घाट कठीण छ, भिल लोकूर वस्ती छ, मार जीवेन धोको दिसारो छ, धोको दिसारो छ। जावा चुकान दुसरी वाटेन। सेवालाल गद गद हसन। कुटेलार देवी कसेरो। ए भाया, आपण तळाते धोटो फेरले जावा। मार जीवेन कसो धोको दिसारो छ, हानू केते बरोबर सेवालाल महाराज गदगद हासेन लगो। ए गराशा, अरे काई चमकी छी, अरे आपणे पुटेलार देवी जागता जोत जगदंबा देवी छ, जगदंबा देवी। सामळ गराशा केरो मातोन। जगदंबा पुटेलार रेना। केरो जोतिराव तू काई रापत। कसो लगन दिसारो खोटो। ए गराशा, तोन वगम दिसारो धोको, तोन कुकाई पटो, की आपल्याला आवडी जागता जोत, ऊ देवी, पण काई चमकी छी, जना ऊ गराशा कच, कोनी कोनी भाया, ए सेवा। गराशा कळान केरो भायाना, ऊ धोको दिसो मारे जीवेना। गराशा कळान केरो। कळान केरो भायाना। कळान केरो। ऊ धोको दिसो मारे जीवे। चालते आरे वाटेना। नंदगाम मुकाम करना। दन डुबान केरो। कळान केरो। ए भाया, म खोटो कोनी केरो, मन आंगेरो वगंग खोटो दिसारो छ, हानू चालता चालता वाटेती आरे, आता आता पच काई नंदगामे माई मुकाम कर दिने मुकाम। चालते आरे वाटेना। नंदगाम मुकाम करना। दन डुबान केरो। गज कळान केरो। ते लोक सुते निंदेमा। इन लोकुन वेगो मालमा। गौदान केरो भायाना। गज कळान केरो। नंदगामे मुकाम करते बरोबर गावडी ढोर बांध दिने, ई भिल लोकुन मालम वेगे, ए से लोक सुते छ करतानी, ओ भाया कन खूब गौधन छ, असे करेर, आये भिल गरजा चोरेना। चोर बांधे लाये बांधेना। फासो नाकेन केरो। गज कळान केरो। आये भिल गरजन चोरेना। चोर बांधे लाये बांधेना। फासो नाकेन केरो। गज कळाना। जसे सुते असे देखतानी ओ भिल लोक आये, हा 16 धांद लाये आणि ओ गराशान आचो ताजा तवान दिसारो करतानी ओ गराशान ओपर फासो नाकतानी। ले गराशान पकडाना। दूर दरेमा गुंडाना। पको बांधना केरो। गज कळान केरो। खांदेरो फासो नाकताणी पकड लिदे, पकड लेजाताणी, अन लेजाताणी भूर घरेर माई कुंड दिने, भूर घरेर माई। किली कोंडा पको लगा दिने साकळ। दन निकळो वाजाळो वेना। कावडीरो खंड सुनो दिसाना। ज्योतिराम ना तेरो। वो 16 धान नाकताणी, फासो नाकताणी, वो गराश्यान पकड लिदे, लेजाताणी भूर घरे माई कुंड दिने, किली कोंडाती पको कर दिने। पछ एवढी काई, एने दन निकळे आयो, वजाळो वेगो, गावडीरो खांड सुनो सुनो दिसारो, सुनो सुनो। सुनो सुनो गराश्या दिसायनी, गराश्या। धोको वेगो रे, मारे गराश्यान कुण लेगो। धोको वेगो रे। ए बदू, पुरा भाई, ए नाता लखमा, हिला, अरे कुण लेगो, मारे गराश्यान धोको वेगो, धोको वेगो, ओरो पतो लगाओ, मन केदो। धोको वेगो रे, मारे। धोको वेगो रे। गराश्या केतो तो मना, धोको दिसावा देना, कोनी पटवू केना। कोई ढूंढो रे। धोको वेगो रे। ए हपा बदू, ई मन गराश्या केतो तो की मार जीवेन धोको दिसावच, पण मन पटो कोनी, मन पटो कोनी। पण अब ढूंढो, मारो जीवलंग प्यारो, मारो जीवलंग प्यारो, काढू सुनो दिसारो, गराश्या मारो। जावो लावो रे। धोको वेगो रे। मारो जीवलंग प्यारो, काढू सुनो दिसारो, गराश्या मारो। जावो लावो रे। धोको वेगो रे। सेवा दान करना, जगदंबा बोलना, काई संकट लाना। मन लागो रे। धोको वेगो रे। सेवा जगदंबा देवीरो ध्यान कीदो, ध्यान करते बरोबर जगदंबा देवीरेन केलाग सेवा, ए सेवा काई वेगो? जना सेवारेन केलाग देवी, मार कटारान कुण लेगो, मन काई तू संकटे लाना की, जना ऊ देवी कच, देवी केरी जोरान, कटारा जीव करेन, बिना लेगे चोरान। केरी धको रे। केते बरोबर सेवा, ओ तार कटाळ्यान काई धोको छेनी, भील लोक चोरन लेगेच, ओ भूर घरे माई खूण मेलेच। तर हानू केते बरोबर सेवादास महाराज रेन के लागो, देवी, म जाऊचू, ओ भीलेन मारन आऊचू आणि मार कटाळ्या छोडान लावूचू। जना देवी रेन के ला, सेवा, ए सेवा, आंग तोती खूप काम छ, ई तो नानक्या सो काम छ, मज तार कटाळ्यान छोडान लावूचू, मज कटाळ्यान छोडान लावूचू। देवी केरी सेवान कळान बाया सोबते म लावू जान रे। देवी केरी रे सेवान कळान बाया लावू सोबते म जान। देवी केरी रे सेवान कळान बाया। देवी केरी रे सेवान कळान बाया लावू सोबत। ए सेवा, देवी केरी रे सेवान कळान भाया लावू सोबते म जान। म मार सोबते म जाऊचू, मार सोबते म लावूचू। तू काई तो नानक्या सो काम छ। देवी केरी रे सेवान कळान। देवी केरी रे सेवान कळान बाया लावू सोबत। आहो, नंदगामे माई सेवा जाऊचू म ओता। जराशान छोडाताणी लावूचू रे आता। काई दुःख तू यातना रे दे। देवी केरी रे सेवान कळान बाया लावू सोबत। ए सेवा, ओ नंदगामे माई म जाऊचू, ओ ग्रास्यान छोडाताणी, म मार सोबते माई लावूचू। हा, ई तू सांभळ। देवी केरी रे सेवान कळान। देवी केरी रे सेवान कळान। छोड चिंता सारी सेवा तार घरा सारी। धको लागे दुनी ऊज बाबदारी मारी। म जाऊचू नंदगामे। देवी केरी रे सेवान। छोड चिंता सारी सेवा तार घरा सारी। धको लागे दुनी ऊज जबाबदारी मारी। म जाऊचू नंदगामे बाया लावू सो। देवी केरी रे सेवान। केताणी देवी सेवादास महाराजेन समजू देताणी ओ नंदगामेम चली गी, नंदगामेर माई। जाते बरोबर पच काई, भूर घरे माई कुंडा मेले कटाळ्यान। 16 दांदेती बांध मेले पको, 16 दांदेती बांध मेले पको आवळान। तिन्ही कोंडा पाकोर लगान भाया लावू। देवी केरी रे सेवान कळा। भूर घरे माई कुंडा मेले कटाळान। 16 दांदेती बांध मेले पको आवळान। तिन्ही कोंडा पाकोर लगान बाया। देवी केरी रे सेवान कळान। जाताणी देख देवी, तो भूर घरेर माई कटाळ्यान कुंड मेले, 16 दांदेती बांध मेले, किली कोंडा पको लगा मेले, पको लगा मेले। ऊ देखताणी देवी, जाताणी देवी थाप मारी कवाडेन। किली कोंडा सागळी रे पडे रे फुटाना। ऑटोमॅटिक दराजो उघडान बाया। देवी केरी रे सेवान कळा। बाया, बाया। ए, जाताणी न देवी थाप मारी कवाडेन। किली कोंडा साकळी पडे रे फुटाना। ऑटोमॅटिक दरवाजो उघडान बाया। देवी केरी रे सेवान कळान। जाताणी देवी ओ कवाडेन येन थाप मारते बरोबर दरवाजो ऑटोमॅटिक उघडगो, किली कोंडा तुटगे, आणि वो जो 16 धान बांध मेले ते, वो 16ही धान तुटन कटाळ्या मोकळो वेगो, कटाळ्या। 16 धान कटाळ्यारी पडगी तुटाना। देवी नगरा सारे किदो रे नमना। ज्योतिराम किदो रे गायना। देवी केरी रे सेवा न कराना। कटाळ्या मोकळो वेगो, 16 धान दोन जे बांध मेले ते, वो तुटन पडगी, कटाळ्या दरवाजेर बार निकळायो आणि जगदंबा देवी रे सोबते वेगो, सोबतेर माई। ओ घराशार सोबते मा देवी वेगी, देवी। ऊ घराशा जगदंबा देवीना हात जोडत हात। तन मनेरी तोन पुकार मारी याडी, घराशा कर नमनाया। तन मनेरी तोन पुकार मारी याडिया। तन मनेरी तोन पुकार मारी याडिया। तन मनेरी तोन पुकार मारी। हे माता, तोन मार तन मन धनेती नमन छ। ऊ घराशा वो देवी नमन करच। कुस खबर पुत्रो देवीना। बोला राम घोड़ो सु करेना। आपा बाजू पुरारी खबर मारी याडिया। तन मनेरी तोन पुकार मारी। कुस खबर पुत्रो देवीना। तोळा राम घोड़ो सु करेना। आपा बाजू पुरारी खबर मारी। तन मनेरी तोन पुकार मारी। देवी केरी वोई घराशाना। के आनंदी आनंद रेना। तारो दान मी ताने रे मारी याडी। तन मनेरी तोन पुकार। घराशा उठते बरोबर शेर खबरवाडी पूछ लिदो आणि शेर देवी नमन करतानी, जना देवी कच, ए घराशा, अब आपण वो जायेर तयारी करा, वो नंदगामेर माई, थोडो जायेर तयारी करा, तयारी। लग जायेरी करा तयारी। घराशा सात सोबत देवीरी। जोड गाजा देवीन मारी। तन मनेरी तोन पुकार मारी। अनु केताणी घराशा, ऊ घराशार सोबत देवी लेताणी नंदगामे सामू निकळी, जना घराशार सोबतेम देवी दिकाते बरोबर, ओ भील लोकुन कमाल वाटो, कमाल। ऑटोमॅटिक कवाड कोला, ओ कोंडा किली तुटन पडगे, 16 धान तुटन पडगी, कटाळ्या मोकळो वेगो, आणि ओ घराशार सोबते माई देवी, घराशार सोबते माई। आणि ऊ देवी देखताणी वाटो कमाल भील लोकुन। किली कोंडा पडे रे तुटना। 16 धान तुटना पडी मारी। तन मनेरी तोन पुकार मारी। आहो, घराशा सेवा दासरो अवतार। देवी घराशार 7000। भील माफी मांगना करो मारिया। तन मनेरी तोन पुकार मारी। असो चलित्र, असो चमत्कार देखते बरोबर भील लोकुन कमाल वाटगो। आपण चुकगे, सेवादास महाराज ई खरोखर घराशार अवतार छ, घराशार अवतार छ, असो समजन आपण सेवालाल महाराजेकन माफी मांगा, माफी। सेवालालेन माफी मांगना। भील लोकुन जगदंबा देवी, ओ गराशान, भूर घरे माईती, 16 दांदे माईती, छडा ताणी नंदगामेन लियाई, नंदगामेन। जाते बरोबर, ई जो गावडीरो खांड सुनो बिसारो तो, से नाराज र, ओनेन सेन आनंद वेगो, आनंद। आनंद वेगो रे, बाबा दुपुराना। जय जय करनो, गराशन देखना। वाह भाई वाह, भाई वाह। वाह भाई वाह, भाई वाह। जय जय करनो, गराशन दे। गराशन दे। आनंद वेगो रे हापा बदू पुरान, नाता लखमा खेतावत वजी भिलान, जय जय करन गराशान देखन। ओ गराशान लाते बरोबर, एंदेन आनंद वाटगो, जय जय करन लगे, जय जय। आनंद वेगो रे, हापा बदू पुरान। नाता लखमा खेतावत वजी भिलान। जय जय करनो, गराशन देखना। भाई वाह, भाई वाह। आणि सेवादास महाराज रेन केलागो, आब ठीक छ, आब आपणो कडाळ्या आपणेन मळगो, आपण आब आत कोनी रा, आपण भिवंडी कल्याणेन निकळा आणि नुणेर व्यापार करा, नुणेर व्यापार। जावा केरो सेवा रे, भिवंडी कल्याणेन। तुका मावाजी करण, नुणेर पोता भरण। नुणेर पोता भरण, मुकामा जाना कनाडेन। आपण भिवंडी कल्याण जावा, मुकाम करा, ओतेती नुण भरा, आणि नुण भरतानी जान कन्नडेन मुकाम करदा, मुकाम करदा। असे तरेती जना ये जातानी कन्नडेन मुकाम करदिने, मुकाम। नुणेर पोता भरन जल्लेगे, नुणेर पोता। नुणेर खेप भरन जल्लेगे, खेप। पच काई? जगदंबा केरी रे, सेवान कळाना। नुणेर खेप भरन जाना दिनीना। नको जादा मळा दूरे, मत तारो खुबावेना। वाह भाई वाह, भाई वाह। देवी रेन केलागे सेवा, सेवा, मार वात सांभळ। आता कन्नडेन मत जो, ओ कन्नडेपेक्षा तू दिल्लीन जो, दिल्लीन, वोत तोन खूप नफो मळा दूचू, नफो मळा दूचू। ओ हैदराबादेपेक्षा तारो महत्व वोत ज्यादा आहे, ज्यादा। जगदंबा केरी रे, सेवान कळाना। नुणेर खेप भरन जाना दिनीना। नको जादा मळा दू, मत तारो खुबावेना। वाह भाई वाह, भाई वाह। ए देवी, म तोन हात जोडू छू, आब बस कर, आब मन तू त्रास मत द, हा, कारण का आब मन आतज रे द आतज। सेवालाल केरो रे, हात जोडू देवी तोना। अवतार सुरा साथे मा, खूब कष्ट भोगना। आताच मन रे दये, तुका मत दमना। ए देवी, म तोन हात जोडू छू। अब मन तू लारेर अवतारेर माई, ओ सुरा सातेर माई, खूब कष्ट भोगाई, मन खूब कष्ट भोगाई। अब मन तू आतज रे द, अब मन तू दुःख मत द, दुःख मत द। असे तरेर सेवालाल केरो रे, हात जोडू देवी तोना। अवतार सुरा साथे मा, खूब कष्ट भोगना। आताच मन रे दये, दुःख मत दमना। म आपणे समोर जो बोलरो छू, जे मार लार जे साथीदार छ, हा मा, ये कॅसेटे द्वारे आपणे सेवा ताणी, आंध्रा, कर्नाटक, मध्य प्रदेश, एक मराठवाडा, चार वडी आपण कॅसेट, आपण तम बडे प्रेमे के साथ सांभळो छो। तमारो सेवक, म तमार ताणी, तमार आशीर्वादेती तमार ताणी म विचार पुचावू छू। तो असे तरे मार लार जो सहकार्य मंडळ छ, म जना एके ठिकाणी कच की आपण ई जो खेळ छ, एकलेरो रेनी, सेरो रे गोपाल काला, असे तरेरो म से मार लार जे बोलेवाळ जे सहकारी छ, ये जे मंडळ छ, येंदेरो परिचय म्हणजे काई, मार बेटा छ बेटा, हमारे गुरु रे प्रेमदास जी महाराज, येंदेर आशीर्वादेती, येंदेर कृपाती, मन ई जे सेवार संधी मळी, हमारे वडील पिताजी आलासिंग, माता झापी माता, येंदेर पूर्व पुण्याईती, हमार मोट बहन लक्ष्मीबाई, येंदेर सुद्धा आशीर्वादेती, आणि मार लार जो सहकार्य छ, तो मेरे भाइयो, हमने जना जना आनंद वाटच की जना जना दुसरी जाग देखाचा, बाप बेटा दारूर भट्टीप लाभिये, बाप बेटा गंजीपार जाग लाभिये, बाप बेटा जना हम देखाचा, पण हमने ई तमारो आशीर्वाद, समाज सेवारो, हमारी याडी वडीरो पूर्व पुण्याई, हमारे गुरुवरेरे आशीर्वाद की मार लार बोलेवाळ से मार बेटा छ। मोटो बेटा मनोहर, दुसरो मुरलीधर, तिसरो संतोष, चौथो नंदकिशोर आणि पाचवो कार्तिक आणि हमारे ढोलकी वादक, हमारे दिनेश राठोड आष्टा, येंदेर सुद्धा हमने सहकार्य छ। तो मेरे भाइयो, धन्य तमारो आशीर्वाद की नित नेम हम हर साल कॅसेट तमारे समोर हम वेगळे वेगळे देर प्रयत्न कराचा। वा भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। असे तरेर एक गराशार लडी म आपणे समोर सुरुवात कीतो, बडे प्रेमे के साथ आपण सांभळियो, पदरे माई बांधियो। दुसर बात मेरे भाइयो, हमाने जर तमने संपर्क करेर छ, हमारो एक मोबाईल नंबर आपणे समोर बार पोस्टर तो रियत, पण माई सुद्धा तमने आठवण करताणी हमारो मोबाईल नंबर छ 9922545373। करताणी मेरे भाइयो, चमक मत भाया रे, मत रे ना। असे तरेरो एक भगवान शंकरेर अवतार सेवादास महाराजे माई वेगो, आणि वो समाजेर आणि दुःखी सुखीर भक्तगण जनेर उ काम करतो गो, काम करतो गो। यदा यदा धर्मस्थिती कल्याणी भारती भवता, असे तरेर जना जना धर्मेर कल्याणी वच, पापेर अघोर वच, जना जना भगवान अवतार लेताणी धर्मेर रक्षण करच आणि पापेरो खंडन करच, पापेरो खंडन। असे तरेरो सेवादास महाराज एक अवतार वेन चलो गो, अवतार वेन। अन जगे मा वेगो रे भाया, ए जगतारू जगे मा रे मोतीवाळा, ए जगे मा वेगो रे। आजेर कार्यक्रमेमध्ये सुद्धा म्हणजे नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमविल्या मेळ। तो मेरे भाइयों, येन सुद्धा हमारे कार्यक्रमेन ये जे FM digital studio, FM digital studio Arni, ई येनेर शूटिंग छ, येनेर शूटिंग छ। आणि हमारे जे ई जो अप्सरा साउंड सर्विस, अप्सरा साउंड सर्विस, येनेर सुद्धा दोईर सहकार्यती ई जे कार्यक्रम, हमारे रेणुका मंगल कार्यालय, रेणुका मंगल कार्यालय माई ई आजेरो कार्यक्रम नवमी निमित्त आपणे समोर म सादर करू छु। मेरे भाइयों, FM digital studio Arni आणि हमारे अप्सरा साउंड सर्विस। वाह भाई वाह, भाई वाह। रमणी धन भीमान, देख तपासा हुई प्रसन्न। अमृत घुटी भीमान देन, शंकर अवतार है जलमेन। भाई वाह, भाई वाह। भाई वाह, भाई वाह। बड़ी बड़ी प्राची तव पायो, चूड़मतीरा सिरा बनायो। बाजारो नंगारा गोरायो, ढाकड़ार पानेर झांझ बजायो। वाह भाई वाह, भाई वाह। बेर पेड़ा खान पचायो, काशियान प्रसिद्ध बतायो। हरि गंगा माता नो लगायो, धर्मिन देवीर भेंट करायो। वाह भाई वाह, भाई वाह। बेर पेड़ा खान पचायो, काशियान प्रसिद्ध बतायो। हरि गंगा माता नो लगायो, धर्मिन देवीर भेंट करायो। असो सेवालाल अवतारी, नारेरी बोलायो नारी। सीधो हर नरसिंह दादारी, ज्योति राम मार पुकारी। भाई वाह, भाई वाह। असो सेवादास महाराज, इथं जातीभेद छेनी, देव तो सेरोच छ, तंत पंत सोड सारा भरमिका बनला, येथे तेथे तुझा माझा दिवस माळवला। सेरे सारू वजाळो सारखोच छ, सेरे सारू पाणी सारखोच छ, सेरे सारू हवा सारख छ। करताणी मेरे भाइयो, असो सेवादास महाराज, ए बंजारा समाजे माई एक अवतार वेताणी, हा, असे तरेर धर्मे रक्षण करे सारू एक नीति शिकान चलोगो, दारू मत पियो, खोटे गवा मत दो, गावडी कसाबेन मत वेचो, कोटेर पायरी मत चढो, असे तरेरो विचार ई सेवादास महाराज सेरे सारू केन चलोगो। ई विचार जेर जेर घरेर माई छ, ऊ घर आबादी छ, आबादी छ, ऊ पिढी आबादी छ, आबादी छ। करतानी ए जागे माल घर। ई आपणे समोर म जो सेवादास महाराजेर लडी, घराशार लडी, आपणे सेवा माई म सादर कीधो, आपण बडे प्रेमे के साथ सांभळियो। असे तरेर म तमारो सेवक एक धावा प्रार्थना विनंती करतो हो। आजेरो कॅसेटेरो, आज ई कॅसेट भाग 45, 47वो भाग म समाप्त करूचू, असो म जाहीर करूचू। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामदादा, जय सती माता, जय पांडुरंग।